लोग अगर नया है मेरे चैनल पे तो आप चैनल को सब्सक्राइब करना ना भूले और अच्छे से ऐसा ही वीडियोस में बनाते ले आवा देवरू दर्द के दवाई दहिया पथता कलाई ले आवा देवरू दर्द के दवाई अरे सूत गईली सैया से रतिया चपक के ककरी भइल बा कमरिया लपक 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 के